दासी, इधर आओ और जो मैं कहती हूँ उसे ध्यान से सुनो। तुमने महाराज से यह कहना है कि राजकुमार ने मेरे साथ गलत हरकत की है और वह नूना दे को अपनी माँ नहीं, अपनी रानी बनाना चाहता है। क्या महारानी, इतना अनर्थ? हाय राम, मैं भी इस पाप की भागी बनूं। मैंने सब सुन लिया है। इसमें राजकुमार का क्या दोष है? वह तो निर्दोष है और जो कुछ किया है, सब आपकी गलती है। फिर भी आप मुझसे झूठ क्यों बुलवाना चाहती हैं? क्या? मैं जो कह रही हूँ वही करना, वरना तेरा जन्म बच्चा कुल्ल में पिलवाया जाएगा और जुबान खींच लूंगी मैं तुम्हारी। समझ में आया? हाय, कैसा जुल्म हो रहा है। मैं इससे तो अच्छा मर क्यों न गई होती ये सब करने से पहले। ठीक है महारानी जी, और मैं कर भी क्या सकती हूँ? जैसा आप कहेंगी वैसा ही करूँगी। दासी जो हूँ, वरना इसका अंजाम बहुत बुरा होगा, ये मैं भली भांति जानती हूँ रानी साहिबा। हे माताश्री, अपने पुत्र पूर्णमल का प्रणाम स्वीकार कीजिए। बेटा पूरणमल, कितना बड़ा हो गया है रे तू। मैंने तो पहले कभी तेरी शक्ल ही नहीं देखी। तू तो बिल्कुल चंद्रमा से तेजवान निकला रे। जैसा गुरु गोरख जी ने कहा, बिल्कुल वैसा ही है रे तू तो। हे माताश्री, आदमी के भाग्य में क्या लिखा है, वह भोगने के बाद ही पता चलता है। मैं भी तो 12 साल अपनी माँ के प्यार दुलार से कितना दूर रहा। मुझे अपनी माँ के दर्शन तक नहीं हुए, जबकि मेरी उम्र 12 साल की हो गई। ये भी तो मेरे भाग्य में लिखा था माँ, वरना आज तक कोई बच्चा जन्म लेते ही अपनी माँ से अलग किया गया है, और वो भी 12 साल तक? ये सब उस भगवान के अधीन है पुत्र। किसके भाग्य में क्या लिखा है, सिर्फ वही जानता है। हम संसारी लोग उसकी लीला को क्या जानें। अरे रानी नूना दे, इस तरह नीचे क्यों पड़ी हो? ये क्या हाल बना रखा है? तुम बोलती क्यों नहीं? उठ क्यों तले पड़ी मेरी नार? मन्ने मत ना छेड़े भरतारी। उठ क्यों तले पड़ी मेरी नार? मन्ने मत ना छेड़े भरतारी, तेरे ते मैं बोलना ना चाहती। अंधेरे गुबारे महल में दीवा ना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार? मन्ने मत ना छेड़े भरतारी, तेरे ते मैं बोलना ना चाहती। अंधेरे गुबारे महल में दीवा ना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार? मन्ने मत ना छेड़े भरतारी। सब जाणू थारा बीरा का जुणसा हो मता रे, जुणसा हो मता। इब कुएं में पड़ जांगी, तन्ने लागे जा पता, जड़ लागे जा पता। बता के खता होई मेरे तै। इब तक डटी शर्म तेरी तै। बता के खता होई मेरे तै। इब तक डटी शर्म तेरी तै, ना अपने घरां डगर जाती। घर में जूत मार ले मैं बारणे, माणस पंचाती, उठ क्यूँ तळे पड़ी मेरी नार। मन्ने मत ना छेड़े भरतार, तेरे ते मैं बोलना ना चाहती। अंधेरे गुब्बारे महल में दीवा ना बाती, उठ क्यूँ तळे पड़ी मेरी नार। मन्ने मत ना छेड़े भरतार। महल हवेली बाग बगीचे, सब तेरी जायदाद रे गोरी, सब तेरी जायदाद। तेरे बोलां ने सुण सुण पड़गी मेरी छाती में राद बावले, मेरी छाती में राद। तेरे तै बाध कौण प्यारा सै, यो घर शहर नगर थारा सै। तेरे तै बाध कौण प्यारा सै, यो घर शहर नगर थारा सै। आड़े ना कोई मेरा साथी। किसने के कह दिया रांड, क्यूँ रो रो डकराती, उठ क्यूँ तळे पड़ी मेरी नार। मन्ने मत ना छेड़े भरतार, तेरे ते मैं बोलना ना चाहती। अंधेरे गुब्बारे महल में दीवा ना बाती, उठ क्यूँ तळे पड़ी मेरी नार। मन्ने मत ना छेड़े भरतार। तेरे बोलां ने सुण सुण हरदा कांप गया डर डर के रे गोरी, कांप गया डर डर के। या ते मैं भी जाणू सूं, यो पेंडा छूटे मर के, पेंडा छूटे मर के। कर ले रांड तू थोड़ी समाई, थारी दोनुआं की बणू लुगाई। कर ले रांड तू थोड़ी समाई, थारी दोनुआं की बणू लुगाई। मेरे ना ओड बड़ी छाती। बिन आई मरवावे देखियो सीळी सै ताती, उठ क्यूँ तळे पड़ी मेरी नार। मन्ने मत ना छेड़े भरतार, तेरे ते मैं बोलना ना चाहती। अंधेरे गुब्बारे महल में दीवा ना बाती, उठ क्यूँ तळे पड़ी मेरी नार। मन्ने मत ना छेड़े भरतार। लख्मीचंद के रंग महलां में तन्ने रोप दिए चाले रे पापण, रोप दिए चाले। इब खोल के फेंकूं तेरे सर गुंदी के नाले, गुंदी के नाले। परे हट काले मुंह की नाग, तेरे इस पूरणमल ने आग। परे हट काले मुंह की नाग, तेरे इस पूरणमल ने आग। बाल भी गेर के पाती। रे इसे भगत के दोष लगावे सै पाप रूप घाती, उठ क्यूँ तळे पड़ी मेरी नार। मन्ने मत ना छेड़े भरतार, तेरे ते मैं बोलना ना चाहती। अंधेरे गुब्बारे महल में दीवा वा ना पाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नारी। मन्ने मत ना छेड़े भरतारी। उठ क्यों तले पड़ी मेरी नारी। मन्ने मत ना छेड़े भरतारी। उठ क्यों तले पड़ी मेरी नारी।